कंजूस पति के कारण पत्नी की मौत। साले एक से एक आदमी हे गा दुनिया में। हेलो। कहाँ हस तेहा? एदे होटल में तो बैठे हंव। माचिस ले आ तो, माचिस मन पूरा सितला गे हे, आगी नइ जलत हे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? ए काय? तिही बोलेस का आगी के जरूरत हे कहिके, आगी जलाहूं कहिके, तो होटल वाला तीर मांग के लाने हंव आगी। कहाँ जबरन 1 रुपया खर्चा करबे? वाह रे कंजूस, काली बर नइ लागे ते मैं माचिस? अरे आगी जलाबे ना, उही म माचिस ला सेकबे, तहन सेका जाही, खुदे काली बर जलही। 100 झन कंजूस मरे होही तब ते पैदा ले हस, तभे अतका कंजूस हवस ते हा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अभी मजा आएगा ना भिड़ू। कइसे हो मामी, सब मोला कंजूस कंजूस कहिथे, काय सेती बोलत होही वो? कंजूस नहीं तेला कही ना क्या? कंजूस हे कहिके। चली ना। हमरा त नइ कहे भांचा कोनो, हमर उमर चार कोरी हो गे हे। कंजूस रहितेंव वो मामी, त अइसने ऊंचा ऊंचा वाला कपड़ा थोड़े पहिरतेंव। जींस ला देख, 500 के, टी शर्ट ला देख, 400 के। तोरे बर ले बर काय होही भांचा, घर परिवार में रहिबे, सबे झन बर ले लागथे। नहीं मामी, मैं सबके ख्याल रखथंव वो, सब झन बर एक से एक चीज लेवाय पड़े। तो चुप तो टूरा। हमला कबे भांचा, हम लइका रहेन नानकन, तब एक ठक टिकिया ल फोर के बांट के। त महूं ह तो 2 रुपया के चना लेथंव, तहू ला पारा भर के एक एक ठन बांट देथंव वो। एक ठन चना दांते में लटक जाही भांचा, कइसे गोठियाथस? मैं कच्चा चना के बात करत हंव वो। एक एक ठन चना ला घर घर में बो दिही, त कतका कन फरही अउ कतका कन होही, बता तो। तभे तोला कंजूस कथे भांचा, दुनिया भर के गोठ गोठियावत हस। ले ओ मामी, तबीयत तो खराब हे कहत रहिस हे, चल 20 रुपया पकड़, बिस्कुट विस्कुट ले खा लेबे। ये बड़ी अच्छी बात कही आप। कहइया मन कहि देथे भांचा, हम तो जानत हन दूसर आदमी कस नो हस तेला। अब आए ना लाइन पे। त बोल भांचा, भांचा बोल, कोनो कोनो करा घुमाए बर लेगे कर। घूमे बर तो जाना हे मामी, छट्ठी हे फूल बाबू के लइका घर, उहें निकलना हे मोला, ले जात हंव। गाड़ी मोर पेट्रोल थो, चंदा घुमाबो रानी चारो। चल तो बस, इंस्टाग्राम पे पेज बंद कर। फूल बाबू इहाँ छट्ठी हे, 3-4 दिन बाद में जाना हे। मैं तोर संग कहीं नहीं जाऊँ छट्ठी मट्ठी। काबर वो, काय कारण हे तेमा? बहुत कारण हे। अरे एको ठन कारण ला बताबे तब तो। एक ठन कारण नहीं, 50 कारण हे, मैं कतेक ला बताहूँ? अरे बता ना पहले। शादी में गे रहे हन तो तोर नाम से कतका नर्वस हन, ते नहीं जानत हस का? अरे ते नहीं बताबे तब मैं कइसे जानहूँ? हमर हिसाब से तो हम कहीं नर्वस नहीं हो हन। रुको जरा, सबर करो। हाँ, तोला तो कुछु ख्याल नहीं रहा है। जब ते दारू नहीं पियस, त फिर पौवा झोंके का जरूरत? अरे यार, कहाँ बात करथस? मैं ओमन ला मांगे हंव, अउ ओमन जबरन जिद करके धरे, तेल मैं काय करहूँ? ले चल, ठीक हे, तोर जिद करके धरा दिस, त तोर उहें के उहें बेचे का जरूरत रहिस हे? अरे वो सारा टूरा मन बार बार पूछे, रखेस का, रखेस का, पैसा में देबे का? अउ मैं ह गलती करे हंव, दे दे से। चल, बेचे हस, ठीक करेस तेहा। 100 रुपया के दारू ला ते 200 में बेचे हस। ठीक हे, तोला एको कनिक शरम नहीं लागी? दारू नहीं रे बाबा, दवाई साले मन ह कुकुर बरोबर लुहुर लुहुर आत रहिस हे। 300 ले ले भाटो, 400 ले ले भाटो, ते जरूर रखे हस, ते जरूर रखे हस, ऐसे ही। मैं तो शरीफ आदमी हंव, जे 200 म मान गे। वैसे भी हमर धमनी गांव के सियान कहे, जे करे शरम, ओकर फूटे करम। ते बेशरम हस, तोला काय शरम लगही? हम तो तोला कंजूस समझत रहेन, ते सरी चीज में आगे हवस। तोर संग के शादी करके मोर भागे ह फूट गे, अइसे लागत हे। ते छोटे मोटे बात बर बोलथस पगली, नान नान बात बर नाराज होथस। देखत भर रहते हैं तो कहाँ से कहाँ पहुँचा दूँ तोला। नानचन बात वाली बात नहीं, जूता ले तो साली मन ह लुकाथे, तोला का जरूरत रहिस जूता लुकाए के? अरे ते नहीं जानस ना, बरात आ रही ते टूरा साले मन हरामी रहिस हे, टूरी मन ला आए बाए बोलने वाला रहिस हे, ओकर नाम से मैं ओ सब तो ठीक हे, बरतिया मन ह सिक्का फेंकिस हे, त ते 1 रुपया ला बीने हवस, त एको कन तो शरम नहीं लगिस हे? अरे यार, ते अलकरहा बात करत हस, नान नान बात ला एक ठन बोलत रहिथस। जब मोर गोड़ में आके गिरत हे, त पैसा छोड़ दंव, लक्ष्मी असन के चीज ला। भइगे, बात बनाए बर तुहिन कहि दे। जब तोला नाचे नइ आवय, त फिर मायन के दिन नाचे काबर हस ते ह? अरे यार, तहूँ एक ठन ला बोलथस। जब जिद करके ओमन खुदे मोला जान सुन के तिरिस हे, त मैं कइसे करतेंव? अब ते कहिबे, टूरी मन के तीरे तीर में काबर होवस कहिबे। ओमन खुदे मोला स्मार्ट दिखत हे कहिके टूरी मन हा। Oh no! जान सुन के झपावय। भारी सुंदर दिखत का तोर चेहरा हा, दू पैसा चढ़ावा का? अरे यार, ते कुछ भी बोल देथस मोला। मैं कोई भी काम करंव, ते खुश रहिबे नइ करस। आज तक तो ते अच्छा काम करेच नइ हस, जेकर से मैं खुश हो जाऊं। अरे तिही बता, जे बोलबे ते नइ करहूं तब मोला कहिबे। बोलहूं तभो कुछ नइ करस ते ह, कंजूस हस, कंजूस हस, कंजूस ही रहिबे। एक बार ते बोल के देख, नइ करहूं त मैं मूछ मुड़वा दूं, चल। भइगे, तोर बाते भर हरे, अउ तोर तो मूछेच नइ हे, त काला उड़वाबे ते। लेकिन ते बता बात ला पहिली, का चीज में ते खुश होबे, एक बार बोल के देख। चल बने सही जगह हमला घुमा के लाबे तब जानबो। अइसे बात हे? त चल जल्दी तैयार हो, एक जगह नहीं तोला कई जगह घुमा दूंगा। चल ले ठीक हे, ते जल्दी तैयार हो रहा, मैं 2 मिनट में आवत हूँ। ऐसी मीना कुमारी के लिए तो मैं सीने पे गोली खाऊंगा छोटे, सीने पे। ते छट्ठी में जाहूं कहात रे भांचा, कइसे आगे यार? अरे छट्ठी वाला कैंसिल हो गे मामी, अब हमन ह नया रायपुर गार्डन वार्डन कहीं कुछ कई जगह घूमे बर जावत हन। तो ओतकेच ले बताए लायक भांचा। नहीं वो, ओला थोड़ा टाइम लग जाथे पहिनत ओढ़त ले, एकर सेती मैं ह 2 मिनट आ जाथंव, अइसे ही के आ। मैं अइसे समझत रहेंव भांचा, तोला बताए बर आए होही त चौक में जाते त ज्यादा झन जानही कहत रहेंव भांचा। ये बात नो हे वो मामी, मोला महादेव के मंदिर भी जाना हे, अगर तहूँ जाबे त तहूँ लेग दूहूँ। अइसे ही पूछूं कहिके हे। तू समझा? मैं कहाँ जाऊँ भांचा, सियान सांभरात हे। हाँ, तोरो बात सही हो मामी, ज्यादा सियान हो गे तहूँ ह। प्रसाद उरसाद लानबे, जतका कन लानबे, खा लूँ भांचा। मैं प्रसाद ला दते कन लाबे कहिथस वो मामी। तो महादेव में केरा, सेव फल चघाथे का भांचा, उही लान लेते कहत रहेंव। कतको झन का करथे, उ चघा देथे, तहाँ ले तुरंत निकाल लेथे, तभो खुश हो जाथे। हमला दे देबे त महादेव ज्यादा खुश हो जाही। ले ठीक हे वो मामी, निकलत हंव। तोर भांची तैयार हो गिस होही, देखत होही मोला। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। चल न, ते कइसे करथस वो, लेग दूहूं कहिथंव त। त खाना तक नइ खावन, लांघन जाबो। अरे मैं ह कब के तैयार हो गे हंव, तोला मैं ओती बर एक से एक नाश्ता करा दे रहिथंव तोला। जानत हंव तोर एक के से एक के नाश्ता ला, मुर्रा के तला खवाथस तेन ह। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। यहाँ का 10 झन के पुरतिन पोहा बनाथस वो, 20 रुपया प्लेट में ते 200 ज्यादा हो जाही। चुपचाप रह, तिही तीन झन के पुरतिन ला अकेला खा लेथस। कुछ भी बोल देथे भाई मोला, कदर नहीं जाने। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। ये स्टेडियम हरे, रील बनाना हे त रील बना, ओकर बाद तोला कई जगह लऊ लेगहूँ। एक कन खड़ा होवा नहीं का, चल रील बनाए के था। आप एक नंबर कमीने हो। तो हूँ। अरे पानी शुरू हो गे, जल्दी आ, छइहां म जाबो। छन से जो टूटे कोई सपना, जग सूना सूना। सारा तरीका से पानी बढ़ गे भाई, समझ नहीं आवत हे। एक तो साले मैं अचानक आए हंव। ये कहाँ लगा से हम? मैं तिहाँ कभू नहीं आए हंव, कहाँ के मंदिर ये हे? अरे बहुत बड़े सिद्ध मंदिर हे, महादेव मंदिर हे, दुर्गा माता के मंदिर हे। जे वरदान बोलबे ते वरदान मिलथे। महादेव से मैं ये वरदान मांगे रहेंव कि मोला फेमस कर दे कहिके। बहुत फेमस हो गे हंव मैं। फेमस तो होबे करबे ना कंजूस के नाम से। एक तो अच्छा आदमी ल जानथे या तो बेकार आदमी ल जानथे। ले जा जल्दी नरियल उरियल लेके ला, सामने में बेचावत होही। अरे काय नरियल वरियल लागही वो? हम तो अइसने कई बार ले चल दे हन, कोई नरियर वरियर के जरूरत नहीं है। थोड़ा बहुत पैसा दे सकथस कि वहू नहीं तोर जगह? अरे पगली, भगवान ह मात्र प्रेम के भूखे हे, कोई पैसा नहीं चाहिए ओला। जा जल्दी आ। ले चल, तहूँ जाबे कि इही जगह रहिबे? मैं तो कई बार चल दे हूँ पगली, ले ते जल्दी आ। चल पगला। ओए तेरे भवन, दे दे अपनी शरण। साचा है तेरा दरबार माता। जबरन तमाशा हे तोर। ए, आ ना, काय फोटो खिंचवात हे? अब हो गे त, जबरन देरी करत हे। एक नंबर लगिस नहीं वो? घुमाए हे ना जगह मन ह। भारी अच्छा लगिस हे। एक मिनट कोनो कहीं देखा नहीं रहे तो कुछ नहीं। पानी गिरत तेला देखते अच्छा। असन मैं अउ कहाँ कहाँ लेगहूँ के सोचे रहे तेला मैं जानहूँ। अउ कहाँ कहाँ ते घुमाए बर लेके जाते, एक रुपया के खर्चा उर्चा करे नहीं, बड़ा होशियारी दिखा। अरे पगली, मैं खर्चा करे शुरू करने वाला रहे हूँ। Oh no! मैं तुम खर्चा करे क्या? बाकी ये पानी पेर दिस, मैं काय कराऊँ? अभी तक नहीं छोड़ा, देखत हे। ले चल तो कुछ खाए वाए के व्यवस्था कर। मैं कुछ नहीं करूँ, मैं बहुत थक गया हूँ, मैं आराम करूँ थोड़ा सा। चल, वो बात ठीक है, बिस्कुट खा के काम चला लेथन साले लोग। ते कभू नहीं सुधरस, तोर संग बात करना ही बेकार है। गजब बेइज्जती है। मैं सब्जी मंडी जात हूँ बाबू। हाँ, गरीबी रेखा वाला तो बोले हूँ। एक घाव बताओ तभो समझस नहीं ते। स्पीड डालत हूँ, स्पीड डालत हूँ। हाँ। अरे पेट्रोल पंप में तो हूँ यार। मैं तो आरंग जाहूँ, ते कहाँ जाबे? आरंग तो महूँ जात हूँ ना। यादव होटल में रुकबे, नाश्ता एके साथ करबो। 40 वाला माल 30 रुपया, 30 रुपया, 30 रुपया। ए दीदी, दुलौरिन दाई, ए बुधारू रे, रुपया, रुपया। हेलो। अरे कहाँ हस रे निपोर? दिखबे नहीं करत हस। अरे तोला के बार ले बताओ यार, आरंग मंडी आय हँव भाई, आरंग मंडी पहुँच गे हँव। हव। बहुत आरंग आ रही है, कौन जगह हस, नहीं दिखत हस? अरे भाई, बाबा बागेश्वर नाथ सब्जी मंडी के सामने में हँव जी महूँ हा। ले रख रे भाई, घर वाली के फोन आवत हे। हाँ, का हो गे वो? घर आए बर अभी नहीं निकले हस का ते? अभी तो नहीं निकले हँव। हाँ, बाकी सामान वामान मन पूरा लेवा गे हे, बस निकलने वाला हँव मैं। एक ठन साड़ी लेके आबे त मोर बर, आरंग के साड़ी बढ़िया बढ़िया दिखे। अरे पगली, अभी तीजा जाबे त तोला खुदे साड़ी दिही। अउ जबरन खर्चा करवाए से तोला काय मतलब हे? हाँ, तो मैं पुराना साड़ी पहन के गाँव जाहूँ, 500 रुपया खर्चा करके कुछ भारी हो जाही का? अरे पगली, ते नहीं समझत हस। जतके बड़े दुकान में जाबे ना, ओतके ज्यादा महंगा लगाथे, पता हे? एकर कारण से गांव में फेरी वाला आही ना, ओकर करा में हा अच्छा से ले दूँ, एक नहीं तीन जोड़ी ले दूँ। ये टेंशन बिल्कुल मत ले। नहीं लेना हे ना, तो बहाना झन कर, ठीक है? एक ठन तो लेके एक बात नहीं है, और तीन ठन लेके बात कर सकते हैं। हेलो, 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 इसे कुछ नहीं सुनात हो, टावर में नहीं है इसका। सब सुनावत हे, जानबूझ के बंद कर दिस। घर में आवन दे, लांघन रखूं तब पता चलही। हाँ भैया। के पैसा होइस भाई, देख तो मोर। 100। हैं? 100 रुपया। थोड़ा से पगला मैं थोड़ा दीवाना, थोड़ा से पगला मैं थोड़ा दीवाना, थोड़ा से लगथंव मैं हर स्टार। नाम हवय बीआर मोर, नाम हवय बीआर, नाम हवय बीआर मोर, नाम हवय बीआर। बड़ मुश्किल में फंसे हंव मैं ह, बड़ मुश्किल में फंसे हंव मैं ह, कइसे पहावंव दिन। काय के हो? छोए छोए करथे रे संगी, या करिया नागिन। चल वो निकाल खाना। साले कब तक के सब्जी बेचे ल पड़ही, समझ नइ आय। जेला देखबे ते खाली तोरे सब्जी महंगा रहिथे, तोरे सब्जी महंगा रहिथे। साले माल हमर ताजा रहिथे, तेला कोनो नइ देखे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है, ये तो लेटेस्ट न्यूज़ है। बाप मास्टर के नौकरी पाए रहिस हे, ओकर माँ नइ भेजिस हे, एके झन बेटा हे कहिके। बेचारा ह जिंदगी भर किसानी, खंती, सब मजदूरी काम ल करिस हे। हमू बहुत बड़े कलाकार हन, लेकिन काय करबे, कोनो नइ समझे सारे। ले भाटा, ले भाजी, बस इही चलत हमरो जिंदगी में। ओह नो! साग ह नइ त काय भाते भर ल रांधों? नइ रांधों, जा, काला खाबे ते। चलो ठीक हे, खाना नइ रांधे, वो बात सही हे। काबर कि वइसे भी मोर वजन ल मोला कम करना हे। आगे चल के महूँ बहुत बड़े कलाकार बनहूँ ना, हीरो के रोल करहूँ। वजन कम करना बहुत जरूरी हे। ते जिंदगी में नइ सुधरस। सही पकड़े हैं। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ए भाजी रे, करिया भाजी वो। ए भाजी रे भाजी, करिया भाजी। बॉयज, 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 वो आ रहा है। कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं। काय गा? ये रास्ता कहाँ के हे? ये ह नया रायपुर के हे गा। पूरा बता न गा। ये नया रायपुर के बाद में वो कहाँ के हे तोन ला? नया रायपुर के बाद में पुराना रायपुर के हे। अउ नया पुराना रायपुर ला जानत हंव गा। अउ सबले आखिरी कहाँ परही तोन ला बता न भाई। अजीब आदमी हस गा, उटपुटांग सवाल पूछथस। पढ़े लिखे नइ हव कहिके नइ कहत यार, मैं पूछत हंव तोला, सही पूछत हंव मैं। का सही पूछत हस जी? कोन बताय सकही, बता तो। ये रस्ता आखिरी कहाँ गे हे तेन ला? ये ते नइ जानस ते रहन दे गा, कहीं खाय के रखे हस? यार, उटपुटांग बात करे ना ते ह। मैं सब्जी बेचने वाला, मैं का खाय के रखहूँ गा? अरे पिए के रखे हस नहीं गा, तोन ला बता गा। ते पगला वगला हस का जी? उटपुटांग सवाल पूछथस ते ह। गांजा रखे हस का त बता रे भैया, नगदी पैसा देवत हंव मैं। कोन सब्जी बेचइया ह गांजा दारू रखत होही गा? जा रे भैया, ते जा। महूँ पिक्चर देखे हंव गा अमरीशपुरी के, वो कबाड़ी काम करत हंव कहे, अउ गांजा अउ दारू बेचे वो गा। 2.5 घंटा के पिक्चर में रोडपति रहे त करोड़पति बन गे हे। ये हमला मत सिखो रे भैया, कतेक धंधा वाला मन सब कहीं कुछ बेचथे पिए खाए के। मैं जात हंव भैया, तोर सन नइ लागंव, ते पगला वगला हस तइसे लागथे। वाह, रुक ना बुआ। ले, ले। बस, हवा निकल गई। ए, करिया भाजी वा, करिया भाजी। धनिया हे, मिर्चा हे, पताल नइ हे। ए, भाजी ले भाजी। रुक ना गा, पीछू म आथन त नइ देखत हस। मैं का जानत हंव, मैं पीछू म आथंव तेन ला। का लेहू बता। मिर्चा दे 5 के। 10 के ले सीधा। 5 के दे। 5 के नइ आय भाई। 5 के दे न। अउ कहीं देना हे वो? नहीं। ये क्या साला खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे तू? चल पकड़, धरे के लाने हे? नहीं। गंवाही पहिली धरे के ला जा, तहन मोला खिसियाही तो। नहीं। नहीं, नहीं तो फिर नइ दंव। गंवा जाही तहन मोला खिसियाही। आ गा ये भाजी वाला, आ गा। तोला लेना हे तेती आवो, मैं ओती नइ जात रहंव अउ वापस। तोला देना हे तेती आ, हमन दूसर कर ले ले। नइ जांव मैं। चल जाओ काकू, आई ते काका ले। जा ना, नइ जानत हंव मैं ह। उधारी वाली हरव, 6 महीना में झुला के देथव तेला।